त संगवारी हो, जय जोहार। अउ आप मन बहुत जल्दी अउ बहुत आसान तरीका से अपन वजन ला कम करना चाहत हव, त ए हे एक ठो बेस्ट थाली। एमा सारा पोर्शन कंट्रोल हवय। एमा हे दू ठो रोटी, जेमा घी लगे हुए हे। घी भी आपके शरीर पर बहुत जरूरी, बहुत इम्पोर्टेंट होथे। अउ दू ठो हे बटकर साग। हमर छत्तीसगढ़ी म बटकर साग बहुत इम्पोर्टेंट हे, काबर के एमा हमर दिन के शुरुआत नहीं होय और डेली एक ठन खट्टा सब्जी हमर घर म बनना जरूरी रथे। तो ए हरे दही, जेन दही भी एक गुड फैट होथे। एमा बहुत सारा बैक्टीरिया, बहुत सारा मतलब बेनिफिट्स बहुत सारा हे एमा। बहुत सारा एमा सलाद हवय, खीरा हे, टमाटर हे, गाजर हे। तो ए ह एक ठन परफेक्ट पोर्शन कंट्रोल हवय, जेला मैं लेवत हव। अउ अइसने पोर्शन कंट्रोल अगर रात कन भी हो जाही संगवारी हो आप मन के, तो आपके वजन कम होए से कोई नहीं रोक सके। तो वीडियो पसंद आही तो लाइक, कमेंट और शेयर करहू। अउ वीडियो पसंद आए तो।